राष्ट्रगीत वंदे मातरम अउ राजगीत अरपा पैरी के धार के संग विधानसभा सत्र होइस शुरू। विधानसभा म प्रवेश बर कोरोना जांच के नइ हे जरूरत। छत्तीसगढ़ राज्य के स्वप्न दृष्टा स्वतंत्रता संग्राम सेनानी डॉक्टर खूबचंद बघेल के पुण्यतिथि म सीएम भूपेश बघेल सादर नमन करत हुए दिए हे विनम्र श्रद्धांजलि। कहिस, छत्तीसगढ़ राज्य निर्माण आंदोलन म योगदान ला हमेशा रखे जाही याद। एनएसयूआई के राष्ट्रीय सोशल मीडिया चेयरमैन पहली बार करिस प्रदेश के दौरा। मीडिया ले चर्चा करत हुए कहिस, सोशल मीडिया म किसान, मध्यम वर्गीय अउ बेरोजगार के दबाए जात हे आवाज। बस्तर स्थित सुविख्यात जलप्रपात चित्रकोट म डूब के एक युवक के होइस मौत। मृतक अपन दोस्त मन संग आए रहिस बस्तर घूमे। पुलिस मर्ग कायम करके जांच करिस शुरू। विश्व महतारी भाखा दिवस के अवसर म रायपुर प्रेस क्लब म करे गइस विचार गोष्ठी के आयोजन। महतारी भाखा छत्तीसगढ़ी ल लेके प्रदेश के दिग्गज मन रखिन अपन विचार। राज्य के 14 शहर मन म अप्रैल ले संपत्ति कर समेत आठ ले जादा सेवा होही ऑनलाइन। अब घर बैठे वाटर और प्रॉपर्टी टैक्स ऑनलाइन करे जा सकही जमा। बिलासपुर, भिलाई, दुर्ग जैसे शहर के रहवासी मन ल मिलही लाभ। बलौदाबाजार के पलारी क्षेत्र के जुनवानी पंचायत म दू लोगन ऊपर भालू करिस हमला। अचानक हमला ले घायल होए लोगन मन ल पलारी अस्पताल म करे गइस भर्ती। पाकिस्तान म चलत क्रिकेट म न्यायधानी बिलासपुर ले लगाए जात रहिस सट्टा। कार्रवाई करत हुए पुलिस करिस आरोपी ल गिरफ्तार। रायपुर रेलवे स्टेशन के सफाई कर्मचारी मन के नवा बैंक म खोलवाए गइस खाता, फेर नइ देहे गइस पासबुक अउ एटीएम कार्ड। कर्मचारी मन सुपरवाइजर मन ऊपर लगाइन गाली गलौज अउ धमकी देहे के आरोप। कबीरधाम म नक्सली मन होवत हे सक्रिय। नक्सली मन के लगातार बाढ़त जात हे डिवीजन। पुलिस के उदासीनता ले जिला म बाढ़ सकत हे नक्सलवाद। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म शासकीय भूमि ल बेजा कब्जा करे जाए के मामला आहे आघू। दबंगई दिखा के 1 एकड़ ले जादा भूमि ल करे गए हे कब्जा। एसडीएम ले करे गई शिकायत। विश्व संवाद केंद्र छत्तीसगढ़ कति ले बिलासपुर स्थित संजीवनी ऑडिटोरियम म करे गइस राम मंदिर विशेषांक पांचजन्य के लोकार्पण। आरएसएस के प्रांत संघचालक लोगन तक रखिस अपन विचार। पेंड्रा मरवाही क्षेत्र म फेर देखे गइस जंगली हाथी मन के आतंक। क्षेत्र के महिला अउ 3 बछर के लइका ऊपर हमला करके करिस घायल। बालोद के जंगल म फांसी के फंदा म मिलिस प्रेमी जोड़ा के लाश। लाश हफ्ता भर पुराना। गुरूर पुलिस मौका म पहुंच के लाश के शिनाख्त म जुटिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल अंग्रेजी म करे अपन रीट्वीट म पहिली तो असम म गाय सिंडिकेट ल लेके करे गए मेनका गांधी के टिप्पणी ऊपर मांगे हे जवाब। संग म कहिस के असम म सर्बानंद सोनोवाल सरकार के जरिए कई अउ सिंडिकेट भी जात हे चलाए, जे हा खाऊंगा न खाने दूंगा के नारा के हे खिलाफ। राजधानी के परसदा के अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म टूर्नामेंट के करे जाही आयोजन, जेमा नया रायपुर के रिसॉर्ट म खिलाड़ी मन के रुके के हो हे व्यवस्था। आज ले हो जाही पूरा रिसॉर्ट बायो बबल, यानी कोई भी खिलाड़ी बबल ले नइ जा सकही बाहर। स्टेडियम म रोजाना दूनों टीम बिहनिया 8 बजे ले 12 बजे के बीच करही प्रैक्टिस। सिमगा ब्लॉक के ग्राम पंचायत चोरेंगा म जिला पंचायत सदस्य क्रिकेट मैच प्रतियोगिता आयोजित कार्यक्रम म पहुंचिस किसान परिषद आयोग अध्यक्ष सुरेंद्र शर्मा, जिला पंचायत अध्यक्ष राकेश शर्मा, जिला कांग्रेस कमेटी अध्यक्ष हितेंद्र ठाकुर, जिला किसान कांग्रेस अध्यक्ष रामविलास साहू, ग्राम तुलसी के रामबाग कृषि फार्म के जायजा लिए बर घलो पहुंचिस। साथ म रमेश घृतलहरे, ब्लॉक अध्यक्ष कृष्ण कुमार नायक, चंदू साहू, सरपंच प्रतिनिधि दामाखेड़ा मालिक बंजारे अउ जिला बलौदाबाजार के कांग्रेसी नेता मन रहिस उपस्थित। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन बजट सत्र के ठीक पहली एक बार फिर प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल ले भेंट करके कलेक्टर दर म मानदेय देहे के करे हे मांग। ए मांग करे हे छत्तीसगढ़ तृतीय वर्ग शासकीय कर्मचारी संघ के सौजन्य ले। दंतेवाड़ा पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव के ठग ह फेसबुक म क्लोन तियार कर बना लिहिस फेक फेसबुक आईडी। बनवइया कई लोगन मन ल भेजत हे फ्रेंड रिक्वेस्ट। रिक्वेस्ट एक्सेप्ट करे के बाद चैटिंग करथे अउ पइसा के करथे डिमांड। एसपी ह लोगन मन ल सावधान रहे के करिस अपील। जशपुर के प्रभारी मंत्री अमरजीत भगत के बेटा के खरीदी भूमि के नामांतरण ऊपर जशपुर कलेक्टर लगाइस रोक। नामांतरण के प्रारंभिक जांच रिपोर्ट के आधार म मनोरा तहसीलदार ल देहे हे निर्देश। मध्य प्रदेश के शराब माफिया मन के मंसूबा ल बोधघाट पुलिस करिस विफल। बड़का मात्रा म अवैध अंग्रेजी शराब के संग एक कोचिया ल पकड़िस। शराब के कीमत हे 50,000 ले जादा। बोधघाट टीआई धनंजय सिन्हा बताइस के मुखबिर ले सूचना मिलिस कि एमपी के शराब तस्कर बोधघाट इलाका के करकापाल म शराब खपाए के हे फिराक म। आबकारी एक्ट के तहत कार्रवाई कर पुलिस आरोपी ल भेजिस न्यायिक रिमांड म। छत्तीसगढ़ बजट सत्र म राज्यपाल के अभिभाषण पूरा, कहिस नवा छत्तीसगढ़ बर काम करत हे सरकार। लॉकडाउन के दौरान लोगन के मदद के गिनाइस काम, धान के रिकॉर्ड खरीदी के करिस उल्लेख। कोरोना स्ट्रेन अउ कई बुखार जांचही जीनोम सीक्वेंसिंग के नवा लैब। राजधानी समेत छत्तीसगढ़ के नेशनल वायरोलॉजी सेंटर के सैंपल पुणे नइ भेजना पड़य। जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज म जीनोम सीक्वेंसिंग के नवा प्रयोगशाला बने के करे जावत हे तियारी। 6 महीना म लैब होही तियार। सरकारी हेलीकॉप्टर म एक कपल के फोटो शूट होवत हे वायरल। ए मामला म सरकारी हेलीकॉप्टर के दुरुपयोग के लगत हे आरोप। कपल के हेलीकॉप्टर म फोटो शूट होए हे रायपुर पुलिस लाइन स्थित हैंगर म। राजनीति सिर्फ होना चाही चुनाव के समय। मंत्री कवासी लखमा साधिस केंद्र सरकार ऊपर निशाना, बीजेपी के नेता मन ल दिहिस नसीहत। राजधानी रायपुर ले नौकरी लगाए के नांव ऊपर ठगी के मामला आए हे आघू। मामला म पुलिस एमबीबीएस प्रथम वर्ष के छात्र ल करिस गिरफ्तार, जबकि एक दूसर आरोपी अभी भी हे फरार। आरोपी भिलाई स्टील प्लांट सहित शासकीय विभाग मन म नौकरी लगाए के नांव म करत रहिस लाखों रुपया के ठगी। छत्तीसगढ़ के तीन दिव्यांग व्हीलचेयर क्रिकेट खिलाड़ी के राष्ट्रीय टीम म होइस चयन, जेमा उत्तरा ध्रुव, सुनील राव अउ पोषण ध्रुव तीनों क्रिकेटर मन पहिली घलो राज्य स्तरीय अउ राष्ट्रीय स्तर म खेल चुके हे डीआईपीएल क्रिकेट। डब्ल्यूसीआई ये नवा सत्र के शुरुआत करना चाहत हे ऊर्जा अउ उत्साह के संग। भविष्य म राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय टूर्नामेंट बर ये श्रृंखला म wheelchair cricket India national team के होए चयन, जेन 16 मार्च ले 21 मार्च 2021 तक यूपी म होही क्रिकेट टूर्नामेंट। सीएम भूपेश बघेल करिस नवा मोबाइल ऐप लॉन्च। ये ऐप प्रदेश म प्रस्तावित बड़े औद्योगिक इकाई मन के करही मॉनिटरिंग। वाणिज्य अउ उद्योग विभाग ए ऐप ला करे हे विकसित। उद्योगपति ऐप के जरिए सीधा उद्योग विभाग ले करे जा सकत हे जानकारी साझा। जशपुर कुनकुरी थाना क्षेत्र के श्रीटोली म शॉर्ट सर्किट ले बराती ले भरे बस म लगिस आगी। धू धू करके जले लगिस बस। समय रहत उतारे गइस सब्बो यात्री मन ल। टल गइस बड़का हादसा। 50 ले जादा सवारी रहिस सवार। फिलहाल सब्बो यात्री हे सुरक्षित। शिक्षक भर्ती प्रक्रिया ले नाराज प्रशिक्षित डीएड बीएड संघ लामबंद। मेरिट लिस्ट ऊपर 5 प्रतिशत छूट नइ मिले ले आक्रोशित उम्मीदवार पहुंचिस कलेक्ट्रेट गार्डन। प्रशिक्षित डीएड बीएड संघ जताइस नाराजगी। बेमेतरा जिला के ब्लॉक साजा म युवा कांग्रेस बाढ़त पेट्रोल डीजल के कीमत के विरोध म केंद्र के खिलाफ साइकिल चला के करिस प्रदर्शन। युवा कांग्रेस जिला उपाध्यक्ष डेनिस यादव के नेतृत्व म होइस प्रदर्शन। राजधानी के पुराना बस्ती थाना म पदस्थ आरक्षक दीपक सलामे शादी के झांसा देवत पीछू 2 बछर ले युवती के करत रहिस दैहिक शोषण। मामला म युवती आरोपी के खिलाफ बस्ती थाना म करवाए हे मामला दर्ज। बिलासपुर जिला ल मिलही राष्ट्रीय अवार्ड। भूपेश बघेल अउ रविंद्र चौबे किसान मन ल दिहिस बधाई। एकर पाछू जल संरक्षण मामला म राष्ट्रीय स्तर म कर चुके हे सम्मान प्राप्त। नदिया के संरक्षण अउ पुनरुद्धार बर बछर 2019 म बिलासपुर जिला ल मिले रहिस नेशनल वाटर अवार्ड। प्रदेश के किसान ए बछर रेड लेडी पपीता के बीज के कमी के कारण होवत हे ठगी के शिकार। छत्तीसगढ़ म पपीता लगाए के समय हे मार्च ले जून, दिसंबर ले मई तक किसान मन म पपीता के बीज के रहिथे मांग, जेकर बीज ताइवान के कंपनी नॉन you seed द्वारा देहे जाथे। चूंकि ए बछर बीज के हे कमी, जेकर फायदा उठा के ऑनलाइन पोर्टल अमेजॉन म नकली रेड लेडी बीज के करे जावत हे बिक्री। किसान मन रहे सावधान। कोंडागांव जिला के शहर जिला कांग्रेस अध्यक्ष जितेंद्र दुबे के बेहद आपत्तिजनक वीडियो तमाम व्हाट्सएप ग्रुप म होवत हे वायरल। गर्लफ्रेंड के संग करत रहिस अश्लील वीडियो चैट। गरियाबंद म किसान संघर्ष समिति उद्दंती सीता नदी राजा पड़ाव के बैनर तले हजारों ग्रामीण मन जिला कलेक्टर कार्यालय के आघू धरना प्रदर्शन कर शासन प्रशासन के विरुद्ध जम के करिस नाराबाजी। उद्दंती अभ्यारण्य, सीता नदी अभ्यारण्य अउ राजा पड़ाव क्षेत्र समेत 100 गांव के ग्रामीण मन बिहनिया ले ट्रैक्टर ले जिला मुख्यालय गरियाबंद बर करिस कूच। बिलासपुर जिला प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना के क्रियान्वयन म हासिल करिस देश म सर्वोच्च स्थान। बिलासपुर जिला के ये गौरवपूर्ण उपलब्धि बर भारत सरकार के कृषि मंत्रालय द्वारा आगामी 24 फरवरी के नई दिल्ली म करे जाही पुरस्कृत। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे राज्य बर एला माने हे गौरवपूर्ण उपलब्धि। किसान मन ल देहे हे बधाई अउ शुभकामना। अंबिकापुर के सेंट्रल जेल म बंद आजीवन कारावास के सजा काटत कैदी के इलाज के दौरान होइस मौत। मृतक रहिस मैनपाट के निवासी। कैदी के अचानक तबीयत खराब होए के कारण मेडिकल कॉलेज म कराए गए रहिस भर्ती। हेलीकॉप्टर म फोटोशूट मामला म ड्राइवर योगेश्वर साय होइस सस्पेंड। तीन सदस्यीय टीम करही मामला के जांच। विमानन विभाग हेलीकॉप्टर म फोटोशूट ल मानिन सुरक्षा म गंभीर चूक। बिलासपुर के सीपत म 20 बछर ले एनटीपीसी नौकरी प्रक्रिया अटके के जानकारी लेहे पहुंचे प्रभावित ग्राम के भू-विस्थापित मन ल फेर होना पड़िस मायूस। प्रबंधन कति ले नइ मिल पाइस कोनो संतुष्टिपूर्ण जवाब। भर्ती के प्रक्रिया अभी भी हे जारी। कलेक्टर संग त्रिपक्षीय वार्ता के बाद शेष अभ्यर्थी मन के प्रक्रिया जल्द पूरा होए के कहिस बात। नौकरी प्रक्रिया म देरी करे जाए म भू-विस्थापित मन कड़ा आंदोलन म बाध्य हो जाए के कहिस बात। डोंगरगढ़ म स्थित माता बमलेश्वरी के मंदिर म 17 फरवरी के रोपवे गिरे के दुर्घटना म होए युवक के मौत मामला ल लेके 27 बछर के हरड़सिंगी निवासी मृतक के परिजन अउ गांव वाला मन बमलेश्वरी ट्रस्ट के पदाधिकारी मन ऊपर लापरवाही के आरोप लगावत हुए कार्रवाई के करे रहिस मांग, जेन म जांच के बाद आखिरकार डोंगरगढ़ पुलिस द्वारा बमलेश्वरी ट्रस्ट के अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ महामंत्री के ऊपर गैर इरादतन हत्या के धारा 304A के अंतर्गत करे मामला दर्ज। प्रदेश म 14,850 शिक्षक मन बर भर्ती ल लेके आए हे खुशखबरी, जेमा 3177 शिक्षक मन बर शासन सोमवार के कर देहे हे आदेश जारी। संगे म सब्बो के ज्वाइनिंग लेटर ऊपर भी हस्ताक्षर कर देहे गए हे। 1 मार्च ले शिक्षक मन ल अपन-अपन जगह म ज्वाइन करे के हे निर्देश। भर्ती ह 2 बछर ले धीमा-धीमा चलत रहिस, संगे म कोरोना के चलत प्रक्रिया अउ हो गए रहिस धीमा। छत्तीसगढ़ झेरिया निर्मलकर समाज रतनपुर परिक्षेत्र के तत्वाधान म बिलासपुर के सीपत म मंगलवार के संत शिरोमणि गाडगे के जन्मदिवस अउ विशाल कलश यात्रा समारोह के करे जाही आयोजन। बाजा गाजा के संग समाज के महिला मन निकालही कलश यात्रा। सभा के रूप म होही परिवर्तित। आयोजन ल लेके समाज के लोगन मन म हे उत्साह। मुख्य अतिथि के रूप म ब्लॉक अध्यक्ष करही शिरकत। तैयारी हे अब अंतिम चरण म। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।